मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उन्वान आहे मैटलैब में कंहिं आराईअ मां मख़सूस अंसर मिटाइण, रिमूविंग स्पेसिफिक एलिमेंट्स फ्रॉम एन अरे इन मैटलैब। हिन वीडियो में पाण कंहिं आराई यानी अरे मां अणघुरिया अंसर यानी अनडिज़ायर्ड एलिमेंट्स मिटाइण सिखंदासीं, यानी आराईअ मां उहे अंसर मिटाईंदासीं जेके कंहिं मख़सूस शर्त ते पूरा लहनि। इन लाइ पाण रिलेशनल ऑपरेटर्स जो इस्तेमालु कंदासीं। पाण सिधो कमांड विंडो में टाइप करणु शुरू कंदासीं। सभ खां पहिरीं पाण अखरनि जी लड़ी मतिलबु त कैरेक्टर स्ट्रिंग खणंदासीं। मिसाल तौरु अहसान अहमद उर्साणी हिकिड़ी स्ट्रिंग आहे जंहिंमें विथी यानी स्पेस समेत 18 कैरेक्टर्स आहिनि। फ़र्ज़ करियो आउं ॾिसणु चाहियां थो त इन स्ट्रिंग में ए किथे किथे आयो आहे। इन लाइ आउं मैटलैब कमांड फाइंड इस्तेमालु करे सघां थो। आउं ही ॿिटे बराबरि वारो ऑपरेटर इस्तेमालु कंदुसि। इहो मैटलैब जो हिकिड़ो रिलेशनल ऑपरेटर आहे। फाइंड कमांड इस्तेमालु करण सां पाण खे ही 5 अंग मिलिया आहिनि: 1, 4, 7, 10 ऐं 16। इहे अंग दरअसल ॾसणियूं यानी इंडाइसिस आहिनि। इहे ॿुधाइनि थियूं त ॾिनल स्ट्रिंग में ए जो अखर किथे किथे आयो आहे। मिसाल तौरु सभिनी खां पहिरीं ए पहिरें नंबर ते ज़ाहिर थियो आहे, पोइ चोथों अखर ए आहे, ऐं पोइ 7हों अखर ए आहे, ऐं पोइ 10हों अखर पिणु ए आहे, ऐं आख़िर में 16 नंबर ते वरी ए अचे थो। हाणे फ़र्ज़ करियो त आउं इन स्ट्रिंग मां ए जो अखर कढी छॾणु चाहियां थो। मतिलबु त स्ट्रिंग में ए जो अखर 5 दफ़ा आयो आहे त आउं 5 जायुनि तां ए जो अखर कढी छॾणु चाहियां थो। इन लाइ आउं एक्स ऐं पोइ नंढियुनि ॾिंगियुनि में इहे 5 इंडाइसिस विझंदुसि जेके मूंखे फाइंड कमांड मां मिलंदियूं, ऐं पोइ इन खे ख़ाली ॾिंगियुनि जे बराबरि करे छॾींदुसि। तव्हां ॾिसी सघो था त हिन स्ट्रिंग में जेके बि ए हुयूं उहे मिटिजी चुकियूं आहिनि। जेकॾहिं पाण फाइंड कमांड इस्तेमालु न करियूं ऐं रुॻो ही लिखूं एक्स बराबरि बराबरि ए, त इन सां पाण खे हिकनि ऐं ॿुड़ियुनि जी लड़ी मिले थी। ॾिसी सघिजे थो त स्ट्रिंग में जिते जिते ए आहे उते उते हिन आउटपुट में 1 आहे, बाक़ी समूरियुनि जायुनि ते ॿुड़ी आहे। जेकॾहिं पाण पंहिंजी मैटलैब इंस्ट्रक्शन मां फाइंड जी कमांड कढी छॾियूं ऐं ॾिंगियुनि में रुॻो एक्स बराबरि बराबरि ए लिखूं त बि पंहिंजो कमु थी वेंदो। तव्हां ॾिसी सघो था त स्ट्रिंग में जिते जिते बि ए हो उहो निकिरी चुको आहे, पर ज़रूरी न आहे त पाण हमेशह अखर खे मिटाइणु चाहियूं। मिसाल तौरु आउं नंढड़ी ए जी जाइ ते वॾी ए रखणु चाहियां थो, त आउं साॻी मैटलैब इंस्ट्रक्शन में ख़ाली ॾिंगियुनि जी जाइ ते वॾी ए लिखी छॾींदुसि। ॾिसी सघिजे थो त हिन स्ट्रिंग में जेके 5 नंढड़ियूं ए हुयूं उन्हनि जी जाइ ते वॾी ए अची चुकी आहे। हाणे पाण हिकिड़ी ॿी आराई यानी अरे खणंदासीं जंहिंमें इंटीजर नंबर्स आहिनि। हिते आउं लेस देन यानी नंढो आहे जो रिलेशनल ऑपरेटर इस्तेमालु कंदुसि। आउं ॾिसणु चाहियां थो त आराई वाए में कहिड़ा अंग आहिनि जेके ॿुड़ीअ खां बि नंढा आहिनि। ॿियनि लफ़्ज़नि में कहिड़ा अंग आहिनि जेके काटू आहिनि। आराई वाए में 3 अंग काटू आहिनि: काटू 5, काटू 2 ऐं काटू 3। ॾिसी सघिजे थो त जिते जिते काटू अंग आहिनि उते उते जवाब में पाण खे 1 मिलियो आहे, ऐं जिते जिते काटू अंग न आहिनि उते पाण खे ॿुड़ी मिली आहे। मतिलबु त रिलेशनल ऑपरेटर हमेशह ॾूनाई यानी बाइनरी आउटपुट ॾींदो आहे, मतिलबु ॿुड़ी या 1। जिते ॾिनल शर्त पूरो थींदो आहे उते 1 मिलंदो आहे, ऐं जिते ॾिनल शर्त पूरो न थींदो आहे उते ॿुड़ी मिलंदी आहे। मिसाल तौरु जेकॾहिं आउं काटू अंगनि खे कढी छॾणु चाहियां
त आउं हीअ मैटलैब इंस्ट्रक्शन इस्तेमालु कंदुसि। तव्हां ॾिसी सघो था त RIY में कुल 9 अंग हुआ, जिन मां 3 काटू अंग कढी छॾण खां पोइ बाक़ी 6 गैर काटू यानी नॉन नेगेटिव नंबर्स बचिया आहिनि। पर ज़रूरी न आहे त आउं हमेशह किन अंगनि खे कढी छॾणु चाहियां। ईअं बि थी सघे थो त आउं हिकिड़नि अंगनि जी जाइ ते ॿिया अंग रखणु चाहींदो हुजां। मिसाल तौरु आउं RIY में समूरनि काटू अंगनि जी जाइ ते ॿुड़ी रखणु चाहियां थो। इन लाइ आउं हीअ मैटलैब इंस्ट्रक्शन ॾींदुसि। पाण ॾिसी सघूं था त RIY में जिते जिते काटू अंग हो उते उते ॿुड़ी अची चुकी आहे। इन सां ई हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो। हिन वीडियो खे लाइक कंदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। असांजो फेसबुक सुफ़ो पिणु लाइक कंदा। कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।